क्या और कहते हैं? सुनाई नहीं दिया। और भोजपुरी में कहते हैं तोहरा लल्ला बादशाह। बड़ी अच्छी बात नमस्कार तो स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। अभी अभी आप लोग बादशाह जी के वो डायलॉग सुन ली जो कि बादशाह जी हमेशा इंग्लिश में आज तक बोलता रहले, हाँ इट्स यूर बॉय बादशाह बादशाह, लेकिन अब उहे लाइन के अब उ हर जगह पर भोजपुरी में भी बोल रहल बड़े। काहे से कि भोजपुरी में खेसारी लाल यादव अक्षरा सिंह के साथ उनकर एगो गाना रहे पानी पानी, जो कि आप सब जानते बानी खूब सुपर डुपर हिट कले बनी। आज भी उ गाना पर रोज के 10 से 20 लाख व्यू आराम से पहुंच जाला। लेकिन ई बादशाह जी के जौन लाइन रहे तोहर लल्ला बादशाह, एके अब उ हर जगह पर बोले ले, जहाँ भी उ जाले, जैसे कि उ सुपर डांसर में गए रहले तो वहाँ पर भी उ अपन ई लाइन के बोलले। उ साफ तौर पर कहले कि हम हमेशा हिंदी में बोलेनी ई चाहे इंग्लिश में बोलेनी, इट्स यूर बॉय बादशाह, लेकिन इहे लाइन के भोजपुरी में अगर बोलिन तो तोहर लल्ला बादशाह। तो जान के आप लोगन के कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताई कि भोजपुरी के परचम जौन बा उ धीरे धीरे बढ़ रहल बा, साम्राज्य बढ़ रहल बा और हर जगह पर भोजपुरी के चर्चा हो रहल बा। तो ये वीडियो पसंद आयल बा तो लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी, और ये छोटा सा ही सही लेकिन अगर जानकारी आप लोगन के पसंद आयल बा तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।